या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमो तस्यै, नमो तस्यै, नमो तस्यै नमो नमः। मते बारी असें तुसेंगी गढ़ नगरी, जिसी चमत्कार दी नगरी आखदे न, उं'दे दर्शन कराए ते उत्थै जो बी भव्य कार्यक्रम होंदे न, उ'नें कार्यक्रमें गी लेइयै असें तुं'दे रूबरू होंदे आए आं। और सनातन प्रेमियें ताईं, सनातन धर्म गी प्रेम करने आह्ले ताईं ते सनातन धर्म दे लोकें गी, जेह्ड़े सनातन धर्म कन्नै जुड़े दे न, उं'दे ताईं इक बड़ी गै प्यारी खुशखबरी ऐ कि जि'यां कि पिछले ध्याड़े बिच बी असें तुसें दस्सेआ कि इद्धर जि'यां महाजग चले, होली दे मेले लग्गे, होर बी बड़े कार्यक्रम मां गढ़ दे दरबार बिच दिक्खने गी लब्भे, उस्सै गै चाल्ली इक होर बहुत गै भव्य कार्यक्रम गढ़ नगरी बिच आने आह्ले दिनें बिच होन जा करदा ऐ। उस किस चाल्ली दा कार्यक्रम होना और उस कार्यक्रम बिच केह् विधि विधान होना, उस सारे गी लेइयै साढ़े बिच इद्धर दे मौजूदा पुजारी न। जै माता दी सर। जै माता दी, जै माता दी। जैकारा गढ़वाली माता दा, जैकारा मां से कार्तिकी माता दा, जैकारा महाकाल जी दा। दरबार की जै। सर, सुनने गी आया कि आने आह्ले दिनें बिच कोई भव्य कार्यक्रम इद्धर शुरू होने आह्ला, किस चाल्ली दा कार्यक्रम ऐ और केह् कार्यक्रम ऐ पूरा? शिव जी, में थुआनूं सनां, 5 मई 2023 दे बिच गढ़ दरबार दे बिच पैह्ली बारी कृष्ण लक्ष्मी दा ब्याह् रचाया जा दा ऐ, जेह्ड़ी विधि पूर्वक, जि'यां साढ़े सनातन धर्म दे बिच, हिंदू धर्म दे बिच ब्याह् रचाया जंदा गै, इ'यां गै इस बारी गढ़ दरबार दे बिच बी पैह्ली बारी एह् ब्याह् रचाया जा दा ऐ, जेह्दा कार्यक्रम इस तरह न। 5 मई 2023 दे बिच 11 कोला लेइयै 2 बजे तक सांत होनी ऐ, जि'यां साढ़े रीति रवाज दे कन्नै सांत होंदी ऐ, ओह् पूरी विधि पूर्वक सांत होनी ऐ। ओह्दे बाद 2 बजे दे बाद जेह्ड़ा साढ़ा भोग चलना, जिन्ना भोग ऐ साढ़ा भोग चलना, जेह्ड़ी संगत आई दी होग उ'नें इत्थै आनियै प्रसाद ग्रैह्ण करना। ओह्दे बाद फिर इ'यां बरात जंदी ऐ, बरात दा प्रोग्राम होना, फिर रातीं ब्याह् दा प्रोग्राम होना, लामे फेरे होने न। इ'यां हिंदू धर्म दे मताबक जेह्ड़ा ब्याह् होंदा पूरा उस इ'यां गै ब्याह् होना ऐ। में सारी संगत अग्गें विनती करना, जिं'दे घर दे बिच लड्डू गोपाल न, ओह् अपने लड्डू गोपाल लेइयै इत्थै आन, इस विवाह दे बिच शामिल होन। मगर इक एह् ऐ कि जेह्ड़े बी अपने लड्डू गोपाल लेइयै आङन, उ'नें रातीं फिर इत्थै गै रौह्ना पौना, उ'नें घर निं जाना। जि'यां सवेरे डोली जंदी ऐ साढ़े हिंदू रीति रवाज दे कन्नै, ओह् सवेरे डोली बरधाइयै फिर गै घर जाई सकदे न। इन्नी देर उ'नें रातीं जेह्ड़े अपने लड्डू गोपाल लेइयै इत्थै आए दे होङन, उ'नें रातीं इत्थै गै रौह्ना पौना। में इक बारी फिर दर्शकें गी ओह् तरीक ते समें। में थुआनूं सनाई ओड़ना, 5 मई 2023 सवेरे सवेरे गै स्टार्ट होई जाना, मगर जेह्ड़ा सांत दा जेह्ड़ा म्हूर्त ऐ, ओह् 11 कोला लेइयै 2 बजे तक रक्खे दा ऐ। 5 मई 2023। हां, 5 मई 2023, 11 कोला लेइयै 2 बजे तक उं'दी सांत चलनी ऐ। जै माता दी। बड़ी गै भव्य लीला, लीला अस आखगे, विष्णु स्वरूप श्री कृष्ण दा जेह्ड़ा विवाह महामाया मां लक्ष्मी कन्नै रचाया जा दा ऐ। ते जि'यां कि पुजारी होरें दस्सेआ कि आगामी जेह्ड़ी 5 तरीक गी बड़ी धूमधाम कन्नै जेह्ड़ा इत्थै इक विवाह रचाया जा दा। ते इक सनेहा इ'नें होर लाई ओड़ेआ कि जि'यां कि साढ़े डुग्गर प्रदेश बिच घर घर जेह्ड़े कृष्ण भगवान गी मन्नने आह्ले, उ'नें लड्डू गोपाल जी जेह्ड़े घर विराजमान कीते दे होंदे न, ओह् जेह्ड़े अपने लड्डू गोपाल बी अपने कन्नै लेआन और उस विवाह बिच उ'नें लड्डू गोपाल गी बी इक स्थान दित्ता जाग, जेह्दे बाद विधि पूर्वक जि'यां कि डोगरे बिच साढ़े विवाह होंदे न, जि'यां कि साढ़े सनातन धर्म बिच ब्याह् होंदे न, उस्सै चाल्ली गै जेह्ड़ा कृष्ण भगवान जी दा, विष्णु स्वरूप कृष्ण भगवान जी दा विवाह इत्थै दिक्खने गी लब्भेगा। और जेह्ड़ी लीला, जेह्ड़ी कृष्ण लीला सारी दुनिया जानदी है कि जो कृष्ण भगवान दी लीला होंदी, ओह् दिक्खने गी लभदी ऐ। उस्सै चाल्ली गै जेह्ड़ा विवाह इद्धर संपूर्ण होना और सारे दर्शकें गी, सारे सनातन प्रेमियें गी एह् इक साद्दा ऐ गढ़ नगरी दी तरफों कि ओह् इस विवाह बिच शामिल होइयै पुण्य दे भागी बनन। जै माता दी।